Mandai Bazar Committee ni Tudul Mumbai Strangshula Mandai Hati Oklaizaka Felicitation Program Ashali Pandao Manzaka DTADC ni CEM Ronald Deborma MDC Jogodish Deborma MDC Ziten Deborma MDC Robindro Deborma te MLE Shopna Deborma no Khobo ite kumna dongro তাই ও মানদে বাজার দোকান দুই দোকান যত আমি তার মধ্যে দুটো হলো খাকা হাও দেখা জন্য গেলো তাই ও পানওমান মানজার পেজাক বা আসুজাক ডিসকাউন্ট যত বুঝে তাকু করলো তাই যত অগ্রা জায়গা হলো নর যত খাকা হাও তাই জন্য গেলো যে না কুমনি কো খাসিন যে all the institutional activities was organized secretary entrepreneurship যে মান্দাই বাজার ওয়ার্ল্ড সবচেয়ে বাজার কত কিন্তু 80% কিসান বাজার ভিতরে তার শুধু ও মান্দাই বাজার ডেভেলপমেন্ট নিয়ে বা সিনসিও বাংলা জায়গা তার गोबां जे किसान मार्केट अर्गानाइज टेक्निक ताबु किंतु मानदाया जरे ताबु सुदु ओ मानदाय बाजारे सेवनो मुखे अमो दिनि ओ पान्दानि बिसिंति लामसोनि पान्दानि बिसिंति नरक जे ओ बाजारनि बेफोरे ओ हाति किसाननि बेफोरे मानदाय हातिनि बेफोरे जे आसे पक्षु साइ सामान बेनो हमबाय जे नरक लिखित आकारे जे आलो कैसा मेमोरेंडम नमी हमबाय प्रोग्राम हमबाय तेनो मिसाइ तुमु मै जाला सुमु पाना सेन बाय प्रोग्राम हमबाय इंदगिन सुनो एक लोगे एक्टर प्लेटफॉर्म ऑर्गेनाइजर बावाम से जो एमबीसी एमएलए नो ब्रीडुल जे प्रोग्राम ऑर्गेनाइज करने को कैसे हमबाय तो समिति प्रोग्राम बारगोर माके हमबाय एक बार सुमु पाना कैसे और बाजारनि बागै और बाजारनि डेभेलपमेन्टनि बागै नर टाइमलि जोंनो मा खबरनाय एबाम जोंनि जनप्रतिनिधि दङ गामिनि जनप्रतिनिधि दङ नरका कयले ओमफ्राय जाते मिटिं आसुलायनो दङ अमो पुइला मिटिं तानो दङ दा कायसेखौ अ पुइला जे पान्डालाव संसारावनि बिसिंथि अ जे 11टा डिमान्ड नर जे डिमान्ड अमो हयतो ফুলফিল হয় আমার আস্তে আস্তে ফুলফিল ফাইনাল বাকি চাই হবে এবং আং পার্সোনালি চাই হবে এবং তিনি নো আগমনি যে আমাদের লোক 11টা বলবো আর ডিপার্টমেন্ট স্টেট অফ অনার লিখে অনার সার্ভিসের মার্কেট স্টোর থেকে ডিপার্টমেন্ট তাই নরমালি যে ফাইল সার্ভিস মাল ডিপার্টমেন্ট इनके तुम नियमाल अलग डिपार्टमेंट डीडब्ल्यू एकटा और जत्तो जे मेरलो नेपर जे कार्य निको ओनर स्ट्रीट उमार डिपार्टमेंट अलग डिपार्टमेंट को आर तिनी कलर बिसिंग और सिटी हो बिसद दा सक्सेस केनो अमो नाइ प्रेशर मन बिसिंग आगो सक्सेस के नियो लासो पाला सिटा और जो तो सीओजे टीटीडीसी हापन के लिमिटेड फंड इसमें चले कि स्टेट गवर्नमेंट और हमने आरडी डिपार्टमेंट की बाजार हाथ में बाजार सिस्टम हमो वन बाजार के डीएम और हमारे आरडी इंजीनियर और हमारे और आपको एस्टिमेट भेजो ना और के बाजार सैंक्शन चाहिए हमो बालांस में आनी जाना होते हैं कि सारा प्रोजेक्ट जे बाजार खाई तो हमने जे विद्यालय बाजार हम तो एक करा तो अमोके एग्रीकल्चर डिपार्टमेंट से बोरो से बाजार में ताऊ एस्टिमेट है पुरो तैसे एग्री डिविजन में एग्री डिपार्टमेंट ने लिनी कोबी तै में से जाते एस्टिमेट लाइन बा जे आर डिपार्टमेंट खाइजा अमोना तैसे एग्री डिपार्टमेंट फॉरवर्ड करेगी तैसे बाजार को एस्टिमेट में हम भाई नो कोई तो एस्टिमेट में सेंक्शन किया तो निवास हो इंगे जे सेंक्शन में आलो कॉपी हो गाइस अभी सेंक्शन एस्टिमेट में से कॉपी आलो सिने हस्ते ने एग्रीकल्चर मिनिस्टर बोलो
যে মানতে হাতিও আছে বিশাল হাতি অঞ্চলের সবচেয়ে বড় হাতিও দাঁতি ও জায়গা মার্কেট স্টক বা মাল্টিপারপাস যে মার্কেট বা বিল্ডিং বা যেকোনো বিল্ডিং নিয়ম তাদের সেকশন করবে না কিন্তু মার্কেট সেকশন হলো আজ বিগত 5 বছর আগে আছে চারটে মার্কেট সেকশন থেকে অবিচরণ বাজার লেপুঙ্গা বাজার গামসেপুরা বাজার ব্যাংক বটকালো অবিজ্ঞানী কেন্দ্র অমুধর করো জিপিএস কেন্দ্র সাইকুবি নাম তেন মিস্টারি বয়াল লাই হলে বড় সাইকুবি বড় কিন্তু বড় মানুষ আসলে তাপুকে এবং যেহেতু তিনি পুলিয়া বাড়ানি বড় মানুষ আসলে যে মালদাইও বাজার বা লাইলে মসলছে কেসাম বাজার তেসিনি হরলো এমএলএ ন এক ওইতে থামিনো তেসিনি হরলো চেয়ারম্যান এক লোকে থামিনো সিংহ সাইলে